जी हाँ दोस्तों, असंजो प्यारो प्रीन दोस्त गुलन जहिड़ो दोस्त तमामु मोहबती ऐं मिठो माण्हू भा अफ़ज़ल इसाक ख़ासि ख़ैली इस्लाम कोट जी नगरी खां गज़ल फ़िदा लिगारी जो असांजे प्रोग्राम जे लाइ चूंड कयो आहे। वरी कूंजूं वरियूं वापसि वरी तूं छो न आएं, सिकनि पयूं तोले दीदूं पिरी तूं छो न आएं। नथी सरे मुंहिंजी तो सिवा साजन भले अची ॾिस तूं, नथी सरे मुंहिंजी तो सिवा साजन भले अची ॾिस तूं। वही कीअं आ सजण तुंहिंजी सरी तूं छो न आएं। अंदर उदमा खायो खामे बंबट वांगे बिरहे जी बा, वरी ॿेहर मुंहिंजे मन में बरी तूं छो न आएं। फ़िदा तो तां फ़िदा आहे गवाह मुंहिंजो ख़ुदा आहे, लिगारी खां पुछण प्यारी चरी तूं छो न आएं। वरी कूंजूं वरियूं वापसि वरी तूं छो न आएं, सिकनि पयूं तो लाइ ही दीदूं पिरी तूं छो न आएं, पिरी तूं छो न आएं। तमामु बहितरीन इंतख़ाब अफ़ज़ल इसाक ख़ासि ख़ैली निमुन जे शहर इस्लाम कोट जी नगरी खां असांजो महबूब दोस्त प्यारो दोस्त भा अब्दुल इसाक ख़ासि ख़ैली साहब। साईं अनमोल मोहबतूं तमामु ख़ूबसूरत इंतख़ाब तव्हांजो अब्दुल इसाक ख़ासि ख़ैली इस्लाम कोट खां।